तो एक मनीस पावड देवाचो विश्वास दवरून चलतालो जेजूची खबर परगटूंक तो गांवांनी वेतालो एक दीस आफ्रिकाचे गांवांत पावलो चलोन चलोन वेतालो थंयसरले मुयाक ताणें पळोवन मातशें तो चिंतूंक पडलो मेलेल्या एका सोंशाक मुयो वटून वटून वता मुया लागीं व्हरोंक जायना थंयसर त्यो त्रासान पडटा मुयाचे चुरचुरे ताणें चिंतून बारीक बारीक कुडके खोदता मनीस तो सोंशाक कातोताना थंयसरलो लोक पळयता जनवाराक मारताय म्हणून ताका जिलीन घातलो एक दीस थंयसरलो राजा येवन जेलीन वचोन विचार केलो जनवाराक तूं कित्याक मारताय तें सांग सारकें सांगोन दितलो जेजूक परगटूंक आयलोलो म्हूण राजाक ताणें जबाब दिलो जेजू म्हणटा ताचें नांव तूं घेताय हे वेळार कोण वळखताय सत्य तूं सारकें सांगोना जाल्यार फाल्यां गोळार चोडयताय गोळार मातशें आदी तुका आमी एक बारीक चान्स तो दिताय एक साक साकर आनी एक साक कोणे मिक्स करून जेलीन दवरताय रात्री भितर कोंडे साकर तुगे सेपरेट कोत्तलो राजाची उतरां आयकोन सगलोच चिवताचो ओबी येलो साकर कोंडे सेपरेट जावचे ना सगलोच तो भियेलो जेजू जेजू म्हणून उलो मारून सारकोच तो न्हिदेन पडलो तेच रात्री मुयो त्यो जेलीन येवन साकर कोंडे सेपरेट कोत्ता दुसऱ्या दिसाक राजा पळोवन ताका सगलोच वजाप जाता साकर कोंडे सेपरेट केले म्हूण बऱ्या मनशाक सुटका दिता जेजूचेर पावाड दवरलोलो मनीस खरेंच तो जिकोंक पावता जेजूचो पावर पावा पळयना आनी सारको सुपर वर्तता